जय सिया राम भैया। जय सिया राम। जय सिया राम। मोला पैसा जब देबे तो दे, नहीं तो फिर अब यहाँ से अब रिटायर करवाहूँ। ये दादा, दादा। मैं लंद फंद ल नहीं जानंव, तोला अब यहाँ रहना है तो पैसा दे, नहीं तो फिर मैं वो यहाँ से भगवाता हूँ। नहीं, नहीं, नहीं। तुरंत। ये ले, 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 देथों, देथों, देथों। एती ओती घूमत रहिथों, एती ओती घूमत रहिथों, तोरेच सुरता मा, रानी तोरेच सुरता मा, तोर मया। कहाँ हे टूरा रे? अइसने म साला कोनो मेर मर मुरी जाही तभो अलहन हे। मया के चक्कर मा वो मन। ये दे बइठे। एला कहाँ कहाँ नहीं खोजे हे। कइसे? भीगे, भीगे। ए मेर बइठे रहिबे, ओती दाई ददा खोजत कत्ता ते हा। चल। ये जादा मेंटल हे का रे? चल, चल, चल। घर जाबे घर। तोला मर्डर करे नहीं लेगत हों तो। चल, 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 चल। एकरा का करत हस? पगलेच हे रे। अरे, 3 दिन होय हे रे भाई, वो रोजगरिहा ल मैं भेंटबे नहीं करत हूँ, मोर पैसा ल कई दिन हो गे घुमावत। हैं? अरे गुड्डू, अरे वो भैंसा रोजगरिहा कहाँ हे रे भाई? देखे हस का? हाँ। कति बर गए हे गा? अउ इमे तो बत्ता पूरा भैंसा बइला बंधाए रहत रहिस ओ रोजगारी वाले ओकर गा। पगला हे। अरे, अरे, तैं कइसे कथस तो पगला नहीं हे? 1 लाख पैसा लाए हे मोर मेर। हाँ। हाँ, वही ला खोजत हँव, 3 दिन हो गे। धोती गई अपन भाई दुनो। मारा तो जाके देखत हँव। मार, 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 मार। देख, का लकड़ी सकड़ी तक ल खा निकाले। का खाता? अमली ल पागे हे। दांत कान तो किनकिना दे, जान डारबे निपोर लेके। गोबर लक्षण। अरे, मैं तुही मन ला खोजत हँव गा, कतका बेर के खोजत हँव। कइसे? हलाकांत हो गे मैं खोजत खोजत रे भाई। कइसे खोजत हस? हैं? कइसे खोजत? अरे, 1 लाख पैसा दे हँव, भैंसा के रोजगारी करत रहिस हे त। हैं? त ओही भैंसा म तो कान काटा रहिस हे, देखत हस, चिरा फरा गे, कति कति मेर जगह ल बताओ रहिस हे। ए, करम फूट गे रे भैया। देख तो हालत ला कइसे। हैं? अइसनहा म मोर लोटिया डूब गे अब तो। अब कइसे करबे? डॉक्टर कहे 2-3 साल म रिकवर हो जाही कहिके। हैं? त 2-3 साल ले मैं कहाँ अगोरिहँव भैया? कइसे करबे? हैं? 2-3 साल ले अगोरिहँव त तो मोर भट्टा बइठ गे। त कइसे करबे? हमू मन गरीब आदमी। ये देख, ये गाय वाला लारी बछवा तिहू लगे कटाई। ये देख, इसलिए मिर्गिन टाइप उठथे कोनो कोनो बेरा। ए हे, मैं तो बर्बाद हो गेंव रे भैया, अब अइसनहा म मैं का करिहँव? कइसे करबे? देखत हस एकर स्थिति ला। हव गा, त तुँहर खेत कोन मेर हे? खेत हमर तो बरछा म हे। अच्छा, वो बरछा म? वो टिकलू सिंह के बगल। हाँ, हाँ, ले ठीक हे, अब मैं हबे ओती बर बना ले। रुक, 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 फेंकी वो दे। अरे, मोर पैसा वसूली करना हे। अरे, फेंकू। का करत हस तैं? अरे हे, अतेक मंडल आदमी होके तैं का करत हस यार? अरे का बतावंव भैया, पूरा बर्बाद हो गेंव गा मैं हा, पूरा गरीब हो गेंव गा। त मोर का होइस दादा, मोर पैसा के मोला कोई अभी एक ठिकाना नहीं हे। तोर काम ह तो तैं अइसन आदमी होते हुए का करत हस भाई तैं हा? अरे काला बतावंव भैया, वो टूरा मन के चक्कर म महाकाल सट्टा म लगा पारेंव गा, गए गए कंगाल हो गेंव गा। देखत हस बीबी तलक ह डौकी लइका के नहीं होय भैया, मार पीट के खेदे हे दे काम म भैया। ले भैया, दहाँ तोर पैसा ल दहाँ गा। मोर का होही मोर पैसा के भैया? हैं? अतका दिन हो गे, एदर आहूं त देहूं, एदर आही त देबे, अइसे कहत कहत कै पइत घुमाबे भैया, कै पइत हो गे, पाँच छह पइत हो गे तोर घर म आवत। ले ना भैया, समझ ना भैया, धान चाउर भी बचे हे भैया, लुआए नहीं हे भैया, दहाँ गा तोर पैसा ल गा। अभी दू सरोजी म काम करे पड़त, का बतावंव भैया। हाँ, बात वइसने हे कहत त कई साल हो गे रे भाई, खाली धाने ल बतावत हस, त तुँहर खेत कोन मेर हे? तो बहरा खार म नहीं हे गा? अच्छा, वो आनंद सही कथे तेने? हाँ, हाँ भैया, हाँ। अच्छा, ठीक, समझ गेंव मैं, हाँ? हाँ। हाँ, अब नहीं आ भैया, 15 दिन के बाद आ। हाँ गा, मिस्त्री मन आवत नहीं हे। हाँ, 4-5 दिन हो गे काम बुता हा, छोड़ छोड़ के चल दिन गा। धान पान ह लुआए नहीं हे, काम बुता होत नहीं रे भाई। आतिन करतिन, न लकड़ी गिरावत हे, न सीमेंट गिरावत हे। कइसे गा? हो। अब काय पइत ले रेंगवाबे रे भाई, अब समझ म नइ आवत हे। अब रह न भइया, दे घर कुरिया कुचरा हे गा, थोकन बनाए दे। धान पान ला मिसाए दे जी, अब मैं तो नइ भागत हंव जी। तो साल भर होगे, काय पइत आवंव रे भाई, हैं? कइसे करबे, कुछ समय देहे ल पड़थे गा। हैं? देहां, देहां, तोर पइसा ला देहां। अउ वो तुंहर बहरी मिसा गे? नइ मिसाय हे अभी। हैं? नइ मिसाय हे, उही मन ला मिस मुसा के देहां तोर पइसा ला। अरे गजब दिन लगा दे आज, दे भाई, मैं नइ जानंव, मैं ह लन फन ला, काय पइत ले मैं आवंव? ले ने, ले ने, हैं? ले। अब मिसावत हे थोकन अगोर। मैं नहीं, मोला आज चाहिए, मतलब चाहिए। जा गा, देहां कहत हंव, जा, जा। देखा देबे, का देखाबे तेन ला, जा। हाँ, हाँ, देखा देहां मैं, हाँ। हाँ, हो, ले जा। हो, हो। हो। ए, कहाँ हस रे? हैं? आज ले देहूँ कहे रहिस हे पइसा, हैं? मोर पइसा वो सब देबे नइ करत हे, बिहाव करिहूँ कहिके ले हे। काबर दे होबे त जान के दे हो, पिए पाए सुते हे वो, अपन ओखरे लंग ले। हाँ, तो कहाँ सुते हे वो? ओ दे दोती पिए पाए। ए हे, तो जौहर कर दिते त अइसना करी त मोर 50,000 पइसा ल कहाँ देही? काबर दे हस, मत दे रहिते। कइसे? अरे कइसे यार, पइसा ल देबे नइ करत हस, तैं बिहाव करिहूँ कहिके ले आए पइसा ल 50,000। हैं? कोन नाच? अरे मैं कोनो तोला नइ चिन्हत हंव, तैं 50,000 दे हंव तोला बिहाव करिहूँ कहिके ले गए तो। ए ले पइसा दारू लेके आ तो। मैं का दारू ला हमार? हैं? मोर पइसा ल दे भाई। मैं नइ जानंव। अतका अतका दिन होगे, रोज रोज घुमावत हस। दारू पिए बर पइसा नइ, कहाँ के दंव पइसा मैं? त तोर पइसा बोला, मैं का करिहूँ ओला? हे ले, हैं? धर पइसा लेके आ दारू। मोर 50,000 पइसा ल दे ना पहिली। हाँ, लेके आ तो दूँ। आज ले तैं ह मोर खेत, अपन खेत म झन आबे। अब मैं कहते हैं मर। छोड़। जा। साले ला एक तो सोझ अंगठी म घीव नइ निकले, अब टेड़गा करे ल परही तभे बनही। हेलो, हाँ? हार्वेस्टर वाले बोलत हस का? आय? अरे तुरंत अभी के अभी आ तो मर जा। अरे पइसा के चिंता झन कर ना गा। अरे पइसा के चिंता झन कर तैं, पइसा तो मन माना दे देहूँ मैं, हाँ। चिंता मत कर तैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अभीच्चे आबे आय। हार्वेस्टर चलवावंव का वो? लगा भाई, जल्दी लगा, जल्दी उलट भाई, एमा। अरे खर्चा पानी अभीच्चे देहूँ ना यार, जल्दी उलदा ना, जल्दी उलदा, जल्दी उलदा। अरे लइका हो, मोर कोठार म करिहा आय। हाँ, मोर कोठार म करिहा। हाँ, तोरे कोठार म। हाँ, अरे खर्चा पानी देहूँ ना यार, तुमन ला काई खा देना है। हाँ, अरे यार, वो बहेरी म कतका कन धान ला उलद दे हा। का करबे, खचवा डबरा रिहिस त मैं का करंव? अरे थोड़ा सावचेती से लेगिहा ना यार, मैं पार्टी देहूँ ना यार तुमन ला। पार्टी देबे तभे ले लेगबो धान ला। हाँ, हाँ, सावचेती से लेगिहा, वो खेत म उलद दे हते ना, जंजाल होगे ना अभी। कतका झन बनिहार लगही अब। अरे भाई, गोड़ हाथ म लाग देही रे भाई, जइसे खान दे। हाँ, गोड़ हाथ म लगवा देबे, तैं तइसे लगथे। अरे भैया, असली होई पैसा का, बहुत बढ़िया बनी। अउ जय राम भैया, जय राम। अउ का हाल चाल हे? अरे भैया, मोर कतका कन पैसा लागत हे, कामा वसूली हो रे भाई? हैं? अतेक अतेक 5-5, 6-6 लाख रुपये पैसा दे हंव। हैं? देते नहीं हे। हैं? आ जाही मोर घर म, अउ का करही? हैं? मोला मिसवा के लेगना बहुत जरूरी हे। हाँ, मोर लागत हे तो पैसा दे, अपन धान ले ले। धान ले ले। हाँ? खड़ा कर दे गाड़ी में भाई। हाँ, हाँ, वो इसने कहना है मोला। सुन ना गा। हाँ। मशीन चल के धान अपन लुआ गया मोर। हाँ। हाँ, पैसा ला दे दे मोर। सुन ना भाई, हाँ। ये दे ट्रैक्टर में भराए हे धान ह। हाँ, हाँ। ये उलद के अभी पैसा लेके आत हंव ना, तत्काल अभी ये बाँचे हे, दोहा बाँचे हे, वो मेर बाँचे हे, तो काल फेर लाबे ना भाई। लाहूँ गा, मगर अभी तेल भरवाए बर पैसा नहीं ना मोर। हाँ, मिल जाही, मिल जाही। तेल भरवाए बर दे दे, मिल जाही, अभी दुकान में जाहूँ। हाँ, हाँ। और जस्ट मैं दे देहूँ गा। हाँ, ठीक, ठीक। हाँ, दुकान में अपन पैसा मिल जाही तो ना। अपन मैं ड्राइवर ला भेजत हूँ, दे देबे ओला। हाँ, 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 हाँ भाई, हाँ। ओ, कहाँ हे? नहीं हे, नहाउर में गे हे। कहाँ, नहाउर में गे हे? हाँ, नहाउर में गे हे। लेवा बैठा, कुर्सी उर्सी लावत हंव। हाँ। ये दे बैठा। हाँ, तब आही तब ना, चेता देबे, पैसा वैसा देहे के जरूरत नहीं हे। सही में गा? हाँ। ले, हाँ, बैठ, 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 रुक जा, पानी वानी लेके आत हंव, बैठ ना, बैठ। हाँ, हाँ, हाँ। तब ना, 40,000 लागत रहिस हे, तो तुंहर खेत के धान ला मैं मीस के बेच दे हंव। ते का बोलेस गा? मोर ससुर मन नहीं हे, त ते नाजायज फायदा उठाएस, मोर अकेला रहे के। हमर खेत के धान ला पूरा बेच दे, ते रुक जा डोकरा, तोर बर खर्चा पानी लेके आवंव। वो तो अच्छा बात हे भाई, चाय पानी पिए ले मिलही, हैं? अरे, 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 अरे। तोला तो मैं छोड़ंव नहीं। अरे, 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 मार डारही का रे दादा, भागा रे दादा। तोला तो मैं छोड़ंव नहीं, डोकरा। Run.